लंबू टिंगू की जोड़ी। एक छोटा काफी खूबसूरत सा शहर रहे। शहर में टिंगू रहत रहे। टिंगू मतलब छोटा सा नाटा सा, जेकर बॉडी के हाइट फाइट ना कर सकत रहे। लेकिन टिंगू के दिमाग ओकर तो कोनो मुकाबला ना कर सकत रहे। टिंगू भाषणबाजी में बड़ा बड़ा वक्ता सबके चौपट कर देत रहे। वो सिर्फ बात वाला पोपट ही ना रहे, दिमाग ऐसन दौड़ावत रहे कि ओकर एगो ट्वीट से ही सड़क के गड्ढा भरे खातिर बीएमसी के लोग बिस्तर से निकल के आवत रहले। टिंगू एगो ऐसन हीरो रहे जेकर शरीर के लेके कॉन्फिडेंस बिल्कुल जीरो रहे। तबे एगो किस्सा हो गइल। टिंगू के एगो लड़की से प्यार हो गइल। लड़की काफी खूबसूरत रहे। लड़की टिंगू के गार्डन में मिले बुलैलस। टिंगू नया नया कपड़ा पहन के खुशी खुशी ओकरा से मिले गइल। बहुत खूबसूरत बाड़ू तू, आसमान के ऊ चांद बाड़ू तू, जेबे पहला कदम हमार होई हमार होई हमार होई। ओए पहला कदम चांद चपटा करके चल गईले लोग, तो अब आवत बाड़ा। प्यार व्यार छोड़ा, प्रेजेंट के बात करा। चांद तारा छोड़ के और काका तोड़ सकेला तू? कुछ भी तोड़ सके नी। कॉलेज के एक लड़का हमरा पीछे पड़ल बा, ओकरा मार सकेला? ई सुन के टिंगू के मुंह छोटा हो गइल। ओकर दिमाग के शटर भी बंद हो गइल। अरे बोला ना, तू करबा हमारी काम। देखा, हम मारपीट का समर्थन ना कर सके नी। फिर का लवर बनबा तू? चलो भागा यहाँ से, हमरा पीछे दिखाई मत दिहा कभी। धमकी नहीं खी देत, तहार फायदा के बात करत बानी। 100 सांड घूमे ले हमरा पीछे, ऊ तहरा के देख भी ले ले त तू जानत बड़ा ना का होखी। ऐसन कह के लड़की चल गई और बेचारा टिंगू के दिल टूट गई। टूटल दिल जौन शरीर में बा, वो शरीर से टिंगू नफरत करे लागल। दिन रात परेशान रहे लागल। का पहचान बा हमार? के बानी हम? का अस्तित्व बा हमार? का बा हमरा लगे? कुछ तो नहीं खे। तबे केहू टिंगू के जोरदार चाटा मरलस। अरे बाप रे, के मरलस? के मरलस हमके? और तबे ओकरा सामने ओकर मरल पिताजी प्रकट भइले। पापा, आप कहीं हम सपना तो ना देखता नहीं? तू सपना ही देख रहल बाड़ा बेवकूफ। का भइल? काहे याद कइला हमरा? हम आपके याद ना करनी पापा, हम तो केहू और के याद करत रहनी। वो लड़की के याद करके रोवत रहला ना, जे तोरा ठुकरा देले रहे, ई कह के कि तू टिंगू बड़ा। जब तू अपना आप के कोसला, तबे अपने आप हमरा यानी अपन बाप के याद कर लेहला। हम तोहर सामने प्रकट हो गई नी। ई सुन के टिंगू अपन पिता से लिपट के रोए लागल। पिताजी, ई हमरा साथ ऐसन काहे होखता? का देला सुपर वाला हमरा छोटा सा हाइट? दिमाग में एगो पावरफुल लाइट भी तो दिले बानी, ओकरा बारे में भी तो सोचा। देखा बेटा, भगवान हर केहू के एक जैसा ना बनावेले। जौन मिलेला ओकर सही सही इस्तेमाल करके जौन नहीं खे ओकरा हासिल कर, यह तो जिंदगी है बेटा। तू समझदार बड़ा, हमार बात समझ जाइबा। और फिर वो दिन के बाद टिंगू के कॉन्फिडेंस लेवल इतना हाई हो गई कि पूछी मत। वो दिमाग घुमैलस और नया नया तरकीब सोच के खूब तरक्की कैलस। गाड़ी, बंगला, पैसा वैसा जिंदगी भर के कमाई बस कुछ ही दिन में कर लेलस और टिंगू बन गई टिंगू सेठ। अरे टिंगू सेठ, अब आप बड़ा आदमी बन गए बड़े। अब आपके जरा संभल के चले के चाहिए, आपके ऊपर हमला भी हो सकेला। तू कहल का चतरा परेश, डर के मारे हम घर से बाहर निकला बंद कर दें। हमार वो मतलब न रहल टिंगू सेठ। अब आपके इतना बड़ा बिजनेस वगैरह बात, बहुत बड़ा बड़ा काम में दिमाग दौड़ेला आपके। अगर आप पे केहू हमला कर देता, आप होकर मुकाबला तो ना कर सकेले ना। यही से आप बॉडीगार्ड रख ली। हम ऐसे नेगो बॉडीगार्ड के जानीला जौन आपके खातिर अपन जान भी दे देई। अपन खातिर तो जान हमो दे सके नहीं परेश, लेकिन हमके केहू ऐसा चाहिए जेके खातिर हम अपन जान दे सकी। और सक्सेसफुल टिंगू के ख्वाहिश भी पूरा हो गई।
जल्दी ही ओकरा ऐसन कोनो मिल गइल जेकरा से ओकर अधूरापन पूरा हो गइल। एक दिन टिंगू अपन ऑफिस में बैठल रहे कि तभी ओकर स्टाफ यहाँ वहाँ भागे लगले। एक स्टाफ मेंबर टिंगू के पास आके बोलस, सर आप पूछब ना कि हम भाग काहे रहल बानी? हम पूछनी ना तो तू बताओ न करबा। ना सर, हम जरूर बताई। ये बताई, आप राक्षस देखले बानी? हाँ, रामायण और महाभारत में। अरे सर वो वाला ना, हम ई युग के राक्षस के बात कर रहल बानी। ई युग के राक्षस? हाँ सर, बाहर ई युग के राक्षस खड़ा बा, कोनो लंबा चौड़ा बॉडी बिल्डर बा, चिल्ला रहल बा टिंगू के बाहर बुलावा ना तो सबके मार डालब। ओके, अंदर भेज दा। अरे सर वो चिल्ला ही ऐसे रहल बा कि काहे कि वो अंदर नहीं के घुस सकत। टिंगू बाहर आके देखलस तो एगो लंबा चौड़ा बॉडी बिल्डर काफी गुस्सा में खड़ा रहे। टिंगू के देखते ही वो ओकरा तरफ बढ़े लागल। टिंगू डर के मारे कांपे लागल। तबे वो बॉडी बिल्डर सीधे आके टिंगू के पैर पे गिर के रोवे लागल। टिंगू कितना खोजली तोहरा, आज मिलल बड़ा। अरे भाई छोड़ा, तू काहे आयल बड़ा हमरा लगे? दोस्त लोग शर्त लगौले रहले, बोले तू कुछू कर सकेला। हम कहनी हाँ कर सकेनी। हमरा लागल ईंट पत्थर तोड़े के बोली है। लू लोग तोहरा जैसन बने खातिर बोल ले। अरे हम कम अकल बद दिमाग। चैलेंज लेवे से पहले पूछ लिहल चाहत रहे ना। हम चैलेंज हार गए नी तो वो बोल ले जो टिंगू के पैर पे नाक रगड़ के आओ, बस वह कर आइल बानी। ये सुन के टिंगू मुस्कुरात बोलस, तू हरला नहीं के दोस्त, उल्टा हमरा पास आके तू जीत गइल बड़ा। ये का कह रहल बड़ा तू दोस्त? हाँ दोस्त, आज से तू हमार दोस्त। हम तो क्या अपन दोस्त मान ले बानी। काहे कि तोहरा तरफ देख के या तोहर बॉडी देख के हमके जलन नहीं होखत, एगो अपनापन महसूस होखता। ऐसन आज से पहले कबो न भइल बा। और तोहर बात सुन के आज पहला बार हमरा भी कम अकल होके के एहसास नहीं क्या हो रहल। हमरा लग रहल बा हम कोनो आपन से मिल रहल बानी। ऐसे पहले जे भी सामने आवत रहे पराया लागत रहे। त ठीक बा, आज से हमनी साथ साथ रहब, साथ साथ खाए पियब और मस्त रहब। हम तो के अपन अक्ल देहब, तू हमके अपन ताकत दिहा, फिर हम दोनों मिलके कमाल कर दिहल जाई। वाह वाह सर, जोड़ी जच रहल बा। एक लंबू एक टिंगू, लंबू टिंगू। हाँ हाँ, लंबू टिंगू। बता दा दुनिया के, लंबू टिंगू आ रहल बाड़े, स्वागत के तैयारी करी। लंबू टिंगू के जय होके। लंबू टिंगू के जय होके।